आवल बारे के सर वहां पथाई रे तो राशन कार्ड बन गइल बा ना तो मुखी वाला बन तेरे टाल लो गइल बा। रुक जा फोन कर दे पहले सुरती खो मुखिया जी पर खुश रह खुश रह खुश रह। हमारे इंदिरा आवास मिले कि ना मिली कहाँ ना मिली? वार्डवा कॉलर नहीं 5,000 रुपया दे के दिल कि ना? तो कहाँ से मिली? ठीक बा हम वार्ड से कहे तन तार इंदिरा आवास पास हो जाये 5,000 दे दियो। ठीक बा आ जाके वार्ड से भेंट कर लियो हम फोन करे तने आ ध्यान रखियो। ठीक बा तू जा। हेलो खुश रह खुश रह। के बोला था? हम बोला तानी हम बोला तानी के बोला था? हम बोला तानी भाग तोर बहन चुका तो यहाँ बा के तोरा से कम रख फोन।